जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। धन्नू ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, आज आप मन ला दिखावत हूँ सीता के फल। बहुत ज़्यादा फले हे दारी, ओकर फसल बहुत ज़्यादा अच्छा हे संगवारी हो। देखो, बहुत सारा फले हुए हे। हमन बाड़ी तनी कुछ कुछ तोड़बो के कहे रहेन, लेकिन सीता फल नहीं पके, त मैं तोड़ के लेगहूँ पपीता, अउ उही पपीता ल खाबो संगवारी हो। तो चलो आप मन देखो, काटत हूँ अब मैं हा, काबर कि सीताफल के खाए के शौक में गे रहिन बाड़ी तरफ, लेकिन पके नहीं हे। तो ऊपर साइड देखेन तो पपीता पके रहिस, तो पपीता तोड़ के लाने हूँ। अउ पपीता भी काटत हूँ, फिर सब झन बैठ के खाबो, काबर कि हम अच्छा लगथे संगवारी हो पपीता, और थोड़ा सा भी मीठा भी लगथे, पानी के सामने नहीं हे तेकर सेती। अउ एला भी हमन हा एदे खाने वाला हन, सब झन बर काटत हूँ मैं हा। अउ ज़्यादा पके अच्छा नहीं लागे, तो थोड़ा से एकदम ज़्यादा नहीं पके हो, इसने तोड़ के लाए हूँ, काबर कि एकदम ज़्यादा पके रथे तो लदलद ले हो जाथे, तेकर सेती। तो चलो मैं एला काटत हूँ, फिर खाबो। अउ संगवारी हो, आप मन हा खाथो के नहीं खाओ के आप मन पपीता, और आप मन घर हे नहीं तो कमेंट बॉक्स में बताओ। अउ देखो फिर चलो हमन बच्चा पार्टी मिल के खात हन, मैं कटिंग करत हाबो। अउ बहुत धूप लगत हे संगवारी हो, अउ इकर मन बर मैं काटत हूँ, फिर का बताऊँ। संगवारी हो, फिर मैं पपीता ला का बोलथे, अभी सुबह मॉर्निंग के बेरा हे, ते धूप में बैठ के खाबो। तो चलो, अउ ये साइड संगवारी हो, मैं हा थोड़ा देर के बाद मस्त शक्कर पानी बनाए हबो, शक्कर नमक डाल के, काबर कि धूप में बैठे बैठे थोड़ा से बोरिया गे, तेकर सेती, काबर कि ज़्यादा धूप में बैठे रहबे तो थोड़ा से सर धमकथे, अउ पानी के जरूरत होथे, तो मैं थोड़ा से हल्का से नमक और हल्का से शक्कर डाले हूँ, काबर कि दोनों चीज़ ला डाले हूँ तो ज़्यादा अच्छा लगही करके ये करे हूँ। तो फिर चलो, हमार लइका मन भी पीबो पीबो कहाथे, तेकरो मन बर भी बना दे हूँ थोड़ा सा शक्कर और नमक पानी, ओआरएस के घोल काम करथे संगवारी हो। ये दोनों चीज़ ह धूप से आबे अब पीना चाहिए ऐसे वाला, मैं भी पियत हूँ। तो एमन ला भी देत हूँ, तो एमन मोला कतका बेर दिही करके देखत हे एमन हा, एमन ला पाछू दूहूँ कि महू नहीं देखत हूँ। तो चलो, मोर काम बूता शुरू होने वाला है अब संगवारी हो। ये देखो, ये हरे हल्का से हवा करे रहिस हे, तेमे गिर चुके रहिस केला हा। अउ ये केला ला मैं हा पूरा, मतलब, पेड़ गिर गे, त मैं काट के ले आने रहे, काट के लाने हन। फिर ये देखो, एक एक ठो, एक एक ठो निकालत हन सब्जी बर। तो संगवारी हो, देखो केला ला, अभी थोड़ा सा नीचे साइड के हे, थोड़ा बड़े बड़े नहीं होए हे, ऊपर बसर होए रहिस हे, तेकर बर नहीं तोड़न कहत रहिस, लेकिन हो सकथे गरू हो गिस होही, मतलब ज़्यादा हेवी होए से भी गिर जथे। तो ऐसे टाइप के पेड़ ह गिरिस हे, त हल्का से हवा करे रहिस संगवारी हो, बहुत ज़्यादा फले रहिस, तेकर कारण ये गिरिस हे। तो एला तोड़ के लाने हन, पेड़ेच में नहीं रहन देन करके। और देखो, एक एक ठो, एक एक ठो मैं निकालत हूँ, काबर कि एक साथ निकालत रहे, निकलत नहीं रहिस हे। और मैं हा नाइट समय संगवारी हो। अब ये देखो, मैं हा मोर बिट्टू बिट्टी ला खाए बर दे हबो। और संगवारी हो, एला का खवाथे, का नहीं खवाथे, मोला अभी पता नहीं है, काबर कि मैं एला नया नया लाए हबो। तो संगवारी हो, जेमन डॉगी पाले होहू और जानत होहू कि एमन ला का का खिलाना चाहिए, तो कमेंट में बताहू, एला जरूर बताहू। और मैं का मीठा खिलाहूँ, तेकर कारण या कुछ अउ कारण है। तो देखो, एमन ला खुजली हो गई है और खुजली हो गई थोड़ा से। देखो संगवारी हो, एमन ला हे होथे तो मैं डॉक्टर बुलाने वाली हूँ, काबर कि एकर खुजली ह, मैं हा एला कृमि के गोली खिला के देखेंव तो ठीक नहीं हो पाइस हे, तेकर सेती। और देखो कैसे खुजलात हे ते ह, एमन ह खात रहिबे देखत रथे, तेकर कारण मैं एमन ला भी दे दे रहे हूँ शौक में। तो ये दे खात हे, अब मैं देवत हूँ मोर पति देव ला खाना। और संगवारी हो, देखो फिर लिली ह रास्ता में देथे, काबर कि ओला देबे पहली, त मोला भी दे पहली करके बैठी रथे ओ दे। तो ओला पहली देवत रहे हूँ, और एती लियो भी बैठे हवे, और दोनों झन बर खाना निकाले हूँ, वो देखत नहीं है। और चलो फिर एमन खाही, तेकर बाद एमन दिखाबो संगवारी हो। और एक खुजली कैसे छूटथे संगवारी हो डॉगी के, तेला भी बताहू, काबर कि उतना ज़्यादा मोला भी ये नहीं है, नया नया लाए हूँ तेकर बर। और कभी मैं तो डॉगी के ऐसे ख्याल नहीं रखे रहे हूँ, तभी मोला मौका मिले है सेवा करे के, तो मैं सेवा करत हूँ एकर मन के। ला हवे मोर बेटा हा, तो देखो मस्त छोटे छोटे हे, 15 दिन के रहिस हे और ला रहिस हे बच्चा मन ला 15-20 दिन के, और अभी इतना बड़े हो गए हे, 2 महीना हो गए हे। तो एमन ला देखो, और देखो मैं डॉक्टर भी बुला हवो एमन ला, तो एमन ला इंजेक्शन लगाही अभी। देखा था, यहू भाग गे रहिस हे। उतार दे दी। ये देखा, धर, धर, ऐसे करके धर दे। हाँ, हाँ, बस। हाँ, हाँ, हाँ। बस चमड़ी में रहा, ऊपर में लगी। में जो है। अरे। इधर अंदर में। तू तो जा ना उधर, फिर कुई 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 करबे। एकदम थोड़ा सा। ये बेचारा तो दिल है। मोला ना, ये है ना, चुप्पे चापे कुई कुई मत करे। मोला भले कर से टोक दे दादा। दीदी, तब कहाँ, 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 हो गया, हो गया, हो गया। छोड़ दो। छोड़ दो, छोड़ दो। इधर, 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 रमजी, बाजत नहीं है ना। बाजत। संगवारी हो, फिर देखो ये दे, हमन ले लियो मन एकदम स्वस्थ और मस्त हो गए डॉक्टर के इंजेक्शन से। तो देखो दोनों झन खेलत हे, दीदी दौड़ावत हे। देखो। हाँ, हाँ।